संगवारी मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज के व्लॉग में आप मन के स्वागत हे। आज एक नया वीडियो लात हँव आप मन। अभी शाम के समय मैं सो के उठे हवँ, देख सकत हव आँखी मन कइसे दिखत तेला। मुँह कान धो के तैयार हो हूँ। अब ये है ना, बैठे हे मोबाइल को, मोर का कहत हे, का कहे हो? काय के? बता ना भी, चाय बनाए बर कहत रहिस हे। बना ली के हम। हाँ, तो गरम कर कहत हे क्या? नहीं कर सकत रहे। तो मैं चाय गरम करके पीबे के आत हूँ, है ना? काय बात करबो? तो मैं तो वीडियो में काम करे हूँ। का करे हस काम? धान ला। ठीक है, धान ले कर इसे निमारी फुनी सब है। और टूट गिस ना, थ्रेसर मशीन में मिलान तेला, पूरा टूट गिस, दाना मन हन दिखत रहिस हे। तिहला 40 हे, चन्नी में ना वो। चाची, भाभी और ये तीनों के 40 हे। वहाँ दिन के कहा थे बाबू होता, आज 40 हे। मैं सोचे रहा नाइट ड्यूटी जाना है मोला। तो ये आज के वीडियो में बने रहा। और अच्छा लगे तो बताओ कमेंट करके। चैनल में नहीं हो तो चैनल ला का करही? का करही? का करही? बता ना हो। मत करो। मत करो किथे ले, ठीक है, मत करो। सब्सक्राइब करो। ए संगवारी हो, चाय गरम करत हूँ अभी। अउ बैठी तो लाबे किथे, एक मोला खुद एक एक कन दिखत हवे, नान चिन हवे खुद डुआ है। अब बना के पीट रहे, अउ बैठी तो लाबे किथे। चल देखत हूँ, बना जहिते, तो बने रहा वीडियो में। चल चाय वाय पी लेत हूँ। ये तो जिमी कांदा है, जिमी कांदा। ये तो ओकर बर लगे हे चाय, आधा आधा कप बने हे रे भाई, अपन पीट रहे पहले, वो मांगत हे। हमर एक बात पूछना चाहत हूँ आप मन ला, मोर आवाज ह समझ में आथे नहीं आथे बताहू। एक हाथ से कैसे बोलथस, आवाज ह समझ में नहीं आए तो आराम से बोले का, अच्छा से बोले का के। अब जैसे है तैसे बोलहूँ जी। चल चाय पियत हूँ, ठीक है। ये देखो पिया चाय दे। अब मोबाइल देखत हे, बैठे बैठे हाथ लग दे मोबाइल ला। देखे, ये दे रखे मोबाइल ला, बैठे बैठे देखत हे। चल चाय पियन दे महू ला। मैं चार्जिंग चघाए भुला गे मोटरसाइकिल ला। ते चघाए था, लाइट नहीं है, अंदर में है, वहाँ जाने बटन है। ये दे मोटरसाइकिल दिखाए था। ये दे चार्जिंग वाला साइकिल है। ये दे हीरो के हरे। ये दे चार्जिंग के हरा बत्ती जलत ना अभी। अब मैं डालहूँ एमे। एन ढक्कन लगा, पानी नहीं मत जाए, कि प्रॉब्लम मत हो बाद में के। ये चार्जिंग एन डालहूँ। ए दे, अब लाल बत्ती जलही, वो देखबे। अही दे, लाल बत्ती चालू हो गई। ढक्कन जग मढ़ाया था, बाद में लगाहूँ चार्जिंग होए के बाद। ये गाड़ी रूम में ये धान मन धाबे, धान ये बोरी में पड़े हे आधा, ये दूसरा धान अलग अलग हवे। लाइट चालू करे के बटन वहाँ दे, लास्ट वहाँ दे। कुकरी मन जावत हे, चल देखा कुकरी मन ले। ए कुकरा है। ये देख कुकरी, उल्टा पाँख वाला किथे इला। एकर पाँख मन देख लो, उल्टा हे, सीधा नहीं, बराबर हे दे। सपटा हाथ भरे। एकर मन के पूरा सीधा हे। ए दे बराबर। आना रे। ए दे। ए कुकरा एक। ए दे चूल्हा जला के तैयारी सांझ कन के। मट्टी तो नहीं नवा, झिल्ली में बारत हे। ए चिल्फा मन हे। देख, ओती टूट गया है वो। बेन है ना? टेढ़गा है। बाहर में लाबे। चल। ये दे हमार बेंदरा मारे के गुलेल, इहिल बना हूँ। लकड़ी में तो दू ठन लकड़ी से जोड़े हवं। ये बांस के लकड़ी है दे। ये दे, इसे जोड़ दे हम दोनों ला। इसे, ओकर बाद ट्यूब ला काट के डाल दे हम। ये मन ऐसे दे गोड़ हाथ बात। ओटा कहाँ है? आज लौकी निकालत हे फ्रिज ले। लौकी रांधी। चना दाल ला फिंजोरे रेट रहा है। खाए बर फिंजोरे अति हो जाइयो। दाल में छोड़ा ही गया। इमे चना दाल में। दाल में। ये दे, पढ़त हे। चिरा चिरा के पहाड़ा है। हैं? चिपकाहूँ ना रे, तब चिपकाहूँ तब वो निकल जाथे। ए, चिपका के माढ़े जे, फेविकोल मन माढ़े हे ऊपर डहने दे, चिपकाथा तब वो निकल ही जाथे। और स्टेपलर मारे लगही, बड़े स्टेपलर में, छोटे में नहीं मराए हे, मोटा हो जाथे। तो चाचा करे मांग के लाबे, बड़े स्टेपलर हवे ओकर कर। तो हम चिपकाबो, ठीक है? एक, दो, तीन, मोर पानी है। अब पानी पी ले रहा अभी, एक निक नहीं है, पढ़िया वो। घूम के आ न रे, तो पानी प्यास लग गए। अतका बेर नहीं लगत, घर में आ तो पानी पियास चालू हो गे तोर। ओह नहीं, गिरा डर सब ला, गिरा डर। पोछ वइसने हाथ मन मुंह मन में। सुरका नहीं, सुरका ला करत हस। ए रे संगवारी, लौकी निकाल दे, बनाहूँ के छील घलो डरिस हवय। अब हे के सुबह बनाहूँ कहाथे तेला, मैं चालू हो गे एकर बोले के। मन बेदल गे। सुबह के नहीं पूरी भाजी है, टिफिन फिर लेके नहीं बनी। ठीक है, तो लौकी बनात। ए, चूल्हा जले के तैयारी हो गे, पूरा जल गे दे। ये मढ़ाही अभी। सिपच गे वो तोर चूल्हा ह। तोर चूल्हा जलत हे, सिपच गे। ए संगवारी हो, चावल ला धोवत हे, ए इही जगह। अउ कतेक सुथरा दिही बताए ला। इही जगह धो के इही जगह उलद देना। अउ मांजथे घलो त मांजे बर के जगह ला दे हे। ओती मांजे कर रखे तब पाइप वाइप जाम हो जाथे, समझे नहीं मन ह। बस यही जगह घलो भकर भकर धो दिस एक कनिक बर्तन ही। त ओला काबर रखे हे? ओ किचन हे, गैस ला साफ करे बर। अच्छा, गैस ला साफ करे बर रखे हे। चल ठीक हे। नहीं दिखे, वो जगह निकाल के मांजथों ते। हो, हो, हो। मैं देखल जाहूँ, मांजथे तेला देखल जाहूँ। रात में नहीं देखा। अरे तेल में छटक छटक के रे चिटिया गे हे। कैसे न गए तेल बताहू तो। मैं खोरहरा तो खोरहरा ही नहीं है चाकू में। यही मंजाही ते मैं, हाँ। एला कहा था चिटिया गे तो खिड़की तेला, ये देख खिड़की रंग। काला खोजथस वो? झारा। बत पूछ तो का कहिथे बता। जानथे नहीं जाने मन झारा के, जानथे। आती जावत, चलो। पीछू पीछू। पीछू पीछू नहीं जाहूँ तो का? पीछू पीछू कैसे? आगू आगू जाहूँ तो कैसे बनही वीडियो ह? पीछू पीछू जाहूँ तो वीडियो बनही का? धरा लकड़ी धरा। चिरा हे पापा, चिरे हे। मैं नहीं चिरे हँव, मोला कहाथे बड़ कन चिरे हे। आती माढ़े नहीं देखे, अंधियार में देखाहूँ ते। इधर आना हवे, देखात हँव रुक। ए दे चिरा हे लकड़ी मन ह। ए दे। आजकल चिरे हे पापा ह। का करे पूजा? हैं? पूजा करे, पूजा। दिया बत्ती जलाए के समय होगे, दिन डूब गे ते। ए हमर घर के बाहर बाहर से नजारा देख सकत हो आप मन ह। एकर डिजाइन कइसे तेला कमेंट करके बताओ। ए दे, अब अंदर के पूजा वूजा करके आके बाहर के पूजा करत हे। अच्छा, वहाँ धान माढ़े ते दिया मढ़ाल जात वहाँ। जात वहाँ लाइट ला जला देबे रे, अंदर के। अंदर तो हम आती हवे, लाइट हे अंदर में। अच्छा, बाहिर पड़ जाही, बाहिर में दिया मढ़ा कही, तेकर बाद गोठियाही। हो गे रे, जल गे रे, दिया हे रे, जल तो गे का रे, लाइट हे, का करत हे तिया? कर दे रे बाहर के लाइट ला चालू। हाँ। कदे हे? 78। 7 8 78। 78। 78। ओकर बाद के हे, नहीं जानस। 79। 80। अच्छा। ए लौकी पौला सुबह कन के तैयारी करत हे। सुबह रांधी एला त अभी पौल के रखत हे ना। अब सीटी बाजही, अब एक सीटी हो गे हे। दो सीटी में भाजी ह चुरत हे न वो? हैं? नहीं हो, मैं बनात हूँ खाना ला। हाँ। तभे खाना बनात हूँ, तभे तो वीडियो बनात हूँ, का वो? हैं? खाना बनइया वइसने बैठथे का, एक चूल्हा जगह बैठथे? चूल्हा जगह तो किसी आगी में झपा जाओ। एक जगह तो बैठ गए, सो जगह। अउ बैठूं, फेर चूल्हा नहीं जलही एक ठन बगल वाला। ये है कि छिलका ल जाओ, बाल्टी में डाल के आबे। ये के छिलका रे? लौकी छिलका। लौकी छिलका किथे? छिलका। हैं? डबल रोटी वाला हे, डबल रोटी वाला हे ना? हमर डहन ना डबल रोटी वाला आथे, तुहर गाँव डहन आथे त नहीं आथे, कमेंट करके बताहू। ये चार सीटी हो गए वो, के सीटी बाजी? भाजी दार में तीन सीटी में उतारथे न वो, अउ भाजी में के सीटी उतारथे? ऐसे गोभी भाजी हरे कहाथे। हमर डहन आथे डबल रोटी वाला, तुहर डहन गाँव डहन आथे त नहीं आथे, बताहू कमेंट करके। सीसी के देथे का रे? तोला नहीं पूछत हँव रे। सीसी के देथे का डबल रोटी कहात हँव? आय? हव के कहा जावत का पूरा कहाँ? इमन तो वइसने बेच डारी। हमर डहन देवत, पहले देवत सीसी के, अब देवत होही। देथे। फिर निकाल निकाल के, हाँ, हाँ। तो पहले कहा 1 रुपया वाला, अभी 5 वाला थे, तो 5 ठन बर 10 ठन, हैं? सब खुल्ला देथे निकाल के। कति करा? एती तोर डहन, ए ले। तोर डहन काबर करा? हाथ मुंह धो। हैं? अरे, कहाँ जाबे? कहाँ जाबे? वीडियो बनाए बर। हाँ, वीडियो बनाए जाहूँ कहाथे, तैयार होवत हे कि मेरे? पद बेचारा हे। कते तक पढ़े हे? हैं? अब तोर तो पेपर होय रिहिस का रे? कल होही वो। कल होही। लिखा टाइम टेबल? टाइम टेबल लिखा हे मैडम, हाँ। हैं? सूचना दे रही पेपर के। कैसे सूचना दे रहिस हे? लिखे हे? हैं? लिखे हे? हाँ। कैसे लिखे हे? हैं? बता जल्दी। सही में होही का ए? देख तो ओकर कॉपी। लाइन। ऐसे? हाँ। ना, ऐसे। का, ऐसे, ऐसे रे। कॉपी में लिखे त नहीं लिखे कहात हँव? हाँ, लिखे। तो दिखाए बाद में मोला। जा, जा, जा लगा, क्रीम लगा, फेर कोई झन होती। तो संगवारी हो, ये वीडियो से शाम कन के वीडियो छोटे से कैसे लगिस तो कमेंट करके जरूर बताहू। अगर चैनल में है तो चैनल ला सब्सक्राइब कर दो, लाइक कमेंट कर दो अगर अच्छा लगिस होही तो। शाम कन बनाए के कोशिश करे हवं। तुमन कुछ बोलना चाहू? बोलना चाहते कुछ? आदत नहीं बोले बा तोला? भोकवा भोकवा रिबे का हे तोला? लाइक करो, सब्सक्राइब। ये कोंदा हे नहीं हे? अरे, ये कोंदा ते हे। ले रे बोल, कोंदा हे, जल्दी बोल। तेरे सबसे बड़े कोंदा। खाए बर आथे मोला, मोला भात खाए बर, लौकी खाए बर, अउ ना, हाँ। मछली खाए बर, चिकन खाए बर। अब झापड़ खाए बर। झापड़ खाए बर नहीं। किया, चप्पल खाए बर। खाबे? चप्पल झापड़ खाबे? राम राम संगवारी हो का? राम राम संगवारी हो। पहले खात ले अच्छा से रे। मुंह ला सिरा ले ले। अच्छा से अच्छा। आदत नहीं है। राम राम। जय जोहार संगवारी हो बोल। लाइक करो, कमेंट करो इसे। मोर पापा के चैनल ला सब्सक्राइब कर दो। खान देना, बोला ना, रुक जा, रुक जा, खान देना पहले। मुंह भरा तेला। लेना रे जल्दी। आजकल घर लगे में धरे धरे मोबाइल ले। ओकर मुंह खाली सिराए। काटे हमें। का के? कैसे बोल ना? लाइक करो, कमेंट करो, सब्सक्राइब करो के? लाइक करो। अब कमेंट करो। कमेंट करो, सब्सक्राइब करो। इसने बोला सब्सक्राइब, अच्छा सब्सक्राइब कहा तो समझ में नहीं का बोले थे। सब्सक्राइब किए। जोर से बोलना चाहिए, उसे का देखता है? चल बोल। लाइक। हैं? का? सब्सक्राइब करो। का करो? इतना समझ में नहीं आता, बोला थी। सब्सक्राइब करो का? चल, देखते ना अब सब्सक्राइब बढ़ी तो नहीं बढ़ी, अगर बढ़ी तो बताऊंगा हम अगले वीडियो में, ठीक है? चलो, रखा था अभी। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।